जो मेरी आवाज को सुन रहा हो और अगर किसी को मेरी आवाज सुनाई दे रही हो तो कृपया करके दरवाजे को जल्दी से खोलें। आज कई दिनों के बाद भरपेट भोजन करया है, मुझे नींद आ रही है, थोड़ी देर विश्राम करना चाहता हूँ। 4-6 घंटे बाद आइयो तू, जो भी हो। मैं ऐसे यहां से जाने वाली नहीं हूं। या तो जल्दी से दरवाजा खोल दें, वरना? वरना मैं दरवाजा तोड़ना जानती हूं। पक्की बात है, जानती है? पक्की बात है। तो ले, खोल दिया दरवाजा। अरे पांचाली, तू? इतनी देर लगा दी। लेकिन तू यहाँ क्यों आई है? मैं बहुत जरूरी बात करने के लिए आई हूँ। बहुत जरूरी बात तो कर ले, पर धीरे धीरे बोल, बिल्कुल आराम से। मैं ऐसे ही बोलती हूँ और ऐसे ही बोलूंगी। आप मैं ये कह रहा हूँ, आराम से बोल, धीरे। ऐसे ही बोलूंगी, तेज तेज, चिल्ला चिल्ला के। अरे भेद खुल जाएगा, मारे जाएंगे। चाहे कुछ भी हो जाए, लेकिन मेरी जुबान ऐसे ही रहेगी। तो धीरे बोल ले कती, आराम से बोल। तो इधर आ फिर, ज्यादा ही डर लग रहा है तो कान में ही बता दूं। हाँ, कान में बता दे। पता है मैं क्यों आई हूँ? बता क्यों आई, क्या बात है? दिमाग खराब है, इसलिए आई हूँ। कुछ बात करनी है जरूरी। इब तू खुल के बोल ले, के बात करनी है बता, के हो गया? ये क्यों दहाड़े है? जब से मैं तुम्हारे घर में आई हूँ, मस्ती काट रही है। तब से और आज तक दुख ही दुख पा रही हूँ। हर जगह, हर बार मुझे अपमानित किया गया है। क्या सारी जिंदगी मेरा अपमान यूं ही होता रहेगा? इन सारी बातों को जाके धर्मराज युधिष्ठिर से कह और मुझे थोड़ी नींद लेने दे। नींद का समय तो मेरा भी है, मैं भी आराम चाहती हूँ, क्योंकि मैं भी सारे दिन काम करती हूँ। तू कहता है उससे कह, वो कहता है उससे कह, फिरकनी बना रखी हूँ सारों के सारों ने। मैं तुझसे कहूंगी जो भी कहूंगी आज। तो बता क्या कहेगी, वो बात खुल के बता दे। सुन ले। अरे भर के पेट मस्त सो गया, हाँ। तेरे लाज शर्म का ख्याल नहीं। ए रै घूंट सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल नहीं। घूंट सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल नहीं। ओ भर के पेट मस्त सो गया, तेरे लाज शर्म का ख्याल नहीं। तू घूंट सबर की भर पांचाली, अच्छा। कट्या 13वां साल नहीं। घूंट सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल नहीं। अरे थारे होते उस कीचक ने मेरी आबरू तारी। ले धीरज ते काम नार क्यों मरदा हो लाचार नहीं। भरी सभा में पापी ने मेरे लात कमर में मार दी। तेरे समय के आगे पेश चले ना, ताकत मेरी हार गई। हाजी हो। डूब मरो तुम लज मारे, हाँ डूब मरो तुम लज मारे। अरे दिल में कति मलाल नहीं। यो बब्बर शेर, यो बब्बर शेर, यो बब्बर शेर घिरया पिंजरे में, करिए गोरी घाल नहीं। ओ, घूंट सबर की भर पांचाली। लात मारी है। हाँ जी, लात मारी है। कोई बात नहीं, बुरा वक्त जब व्यक्ति का हो, तो उसे सहन कर जाना चाहिए। इसलिए मैं तो यही कहूंगा, अगर कोई छोटी मोटी गड़बड़ हो गई है, कोई कहवा सुनी हो गई है, तो उसे माफ कर दे और भूल जा। वाह। सहन कर जा इन बातों को। वाह! ये जो ज्ञान आज आपने मुझे दिया है प्रभु, पहले कहाँ चले गए थे आप? पहले ही ज्ञान दे देते। तो ज्ञान अच्छा कोई नहीं दिया? अरे, के? बहुत अच्छा, इधर आओ। अगर आप सबने अपनी जिंदगी में कोई महापुरुष नहीं देखा हो ना, कोई बढ़िया आदमी नहीं देखा हो, तो इसकी शक्ल देख लो, क्योंकि इससे बढ़िया इस पृथ्वी पे दूसरा आदमी कोई अब है नहीं। नहीं है। ये कह रहा है कि बुरा वक्त है, कोई बात कह दी तो सह ले। सहन कर जा। यहाँ भरी सभा के अंदर कोई एक आदमी भी ऐसा बैठा है जिसकी बहू बेटी को कोई पराया मर्द छेड़ दे, वो आके अपने घर बताए कि मैं फलाने ने छेड़ दी, तो उसके घर वाले उसका बदला तो लें ना, बल्कि ये और कह दें, "कोई बात ना, छेड़ दी तो छेड़ ले, छेड़ ले।" मेहमान कह रहा है कि कोई बात कह दी तो सह ले भाई, मेरे बस का तो है नहीं। सुन। हाँ। तैने कहा लात मारी है। हाँ। कोई छोटी मोटी लात मार दी तो भी कोई बड़ी बात नहीं। अच्छा। सहन करने में ही फायदा है। अब जब छोटी मोटी मार दी तो फिर लात भी मत कह उसे। और? फिर लतर्री कह दे। हाँ, छोटी मोटी के लतर्री मान ले। उधर मुंह कर। क्यों? बता दूं तुझे, छोटी मारी थी कि मोटी? ओए! लगी मेरे है, मुझे पता है कि लात मारी थी, कितनी जोर से मारी थी। ज्यादा जोर से लात मार दी। रीढ़ की हड्डी दिक्कत कर रही है मेरे। ओहो। हाँ। चिंता मत कर, कांग्रेस का राज आने दे, मैडम रेनू बाला को विधायक बनने दे, सरकारी हॉस्पिटल में तेरा इलाज करवाऊंगा, फ्री करवाऊंगा, चिंता ना कर। अच्छा जी। हाँ। फिर तो ठीक है। हाँ। हे रे बल पौरुष घट गए सभी, अब धाक रही न थारी से। काट रहे अज्ञातवास ये बनी हुई लाचारी से। एक हिजड़ा, एक रसोइया। हाँ। चुप। तू चुप। क्यों रहूं मैं चुप? कह ले तो कोई बात नहीं। एक हिजड़ा, एक रसोइया, एक भाई थारा जुआरी से। समय घटा दे, समय बढ़ा दे, समय बड़ा बलकारी से। मेरा छतरापण का लेस नहीं थारे, छतरापण का लेस नहीं थारे, रही जोश की जहाल नहीं। भूखे हंसा। क्या? मोती चुग रे, पाए सरवर ताल नहीं। घूंट सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल। ओके, कहने खान साहब। इस जबान को थोड़ी कम चला ले। ये जबान ऐसे ही चलेगी। क्यों चलेगी? हमारी मर्जी और हमारी जुबान। चलेगी। चलेगी। लेकिन और कोई फिजूल में नहीं चल रही है, सही सीधी चला, ऐसे उल्टी मत चलावे। जैसे चल रही है ऐसे ही चलेगी। क्या मेरे भाइयों के बारे में क्या कह रही है? जो तूने सुना। नहीं, क्या कह रही है? जा, जाके कह दे उस जुआरी को। जुआरी नहीं, धर्मराज युधिष्ठिर। हाँ, हाँ, जाके कह दे उस जुआरी को, अब उसके बस का कुछ नहीं रहा है, जो पहले था उसका काम वो अब नहीं है। अब जुए के दाव लगाए जाएगा और जुए में हारता चला जाएगा। जुआ खेले जुआरी कहीं का, और उससे छोटा है तू। हाँ, मैं। बहुत ताकत है तेरे अंदर। क्या है तू? भीम बली। भीम बली। बली, बलवान। तू है रसोइया। दुनिया की सब्जियों में, दालों में ऐसे ही तड़का लगाए जा जैसे लगा रहा है, इसी लायक रह रहा है तू। और जो तुझसे छोटा है वो हिजड़ा। ओए! अर्जुन। उससे भी जाके कह दे, अब उसके तरकश में वो तीर नहीं जो पहले हुआ करते थे। वो भी दुनिया के घर ऐसे ही ढूंगे मटकाता रहेगा, नाचता गाता रहेगा, यही उसके काम रह गया है अब। और जो उससे छोटे हैं दो, नकुल और सहदेव, अठन्नी और चवन्नी, उनके बस का भी अब कुछ नहीं है। ऐसे ही घोड़े गधे खिच्चर पिच्चर इनकी लीद वीद उठाते रहेंगे। चल निकल अब यहाँ से। हेलो! हाँ। ऐसे बेइज्जती कर रही है, पांचों भाइयों की बेइज्जती करने में कोई कसर नहीं छोड़ी है भाई साहब। इसी लायक हो तुम। मैं शायद गुस्से में भर के कीचक को कुछ कह देता, धमका देता, उसे डरा देता, पर इब नहीं कहने का कुछ भी, कुछ नहीं कहने का। मत कह, मुझे पता था तू यही कहेगा, इसीलिए मैंने तेरा पहले से इंतजाम किया हुआ है। नहीं, इतनी भुंडी बोलेगी, कत्ती कुछ नहीं कहने का। हाथ आगे कर, बदला तो मैं ले लूंगी अपने आप, पर तू एक काम कर, अब जब तू बदला नहीं ले रहा है तो हाथ आगे कर। क्यों? कर तो सही। ले। ले, चूड़ी पहर। ओए, ओए! और मेरी चूड़ियां पहर के घर में बैठ। चूड़ी पहना के मानूंगी आज तुझे, इसी लायक है अब तू। अच्छा जी। हाँ, सुन ले। मेरी आव उतरने से के लाज तुम्हारी रह जागी। कुछ दिन बच रे, समय काट ले, बात हमारी रह जागी। वो जबरन बहू बना लेगा। ए! क्या कहा? जो तूने सुना। वो कीचक तुझे बहू बनाने की कह रहा था क्या? नहीं, मैं न्यू बूझ रहा हूं, वो कीचक तुझे बहू बनाने की कह रहा था क्या? ना। और? फूफी। 1 घंटे से कह रही हूं, तुझे समझ नहीं आ रहा? बना गया होता बहू, अगर मैं ना भागती छूट छुटा के तो। उस कीचक की इतनी हिम्मत? और इतनी तो हिम्मत कर गया वो। तो तन्ने ये बताया, पहले ही बताती कि वो बहू बनाने की सोच रहा था। हाँ, तो अब देखूंगी अब कहाँ का इतिहास रचेगा। हाँ। इब, अब देख, बता क्या करेगा अब? क्या करूंगा ये बताऊंगा। सुन ले। ठोक का जवाब दूंगा। वो जबरन बहू बना लेगा, तो द्रौपदी थारी रह जाएगी। इब उसको जिंदा नहीं छोड़ूं जै मेरी बारी रह जागी। अजी हो। दाग लगे पे ना छूटे, हे रे दाग लगे पे ना छूटे, वो नीच करेगा टाल नहीं। वो भर के मुट्ठी, वो भर के मुट्ठी खा जागा तू, उस हांडी की दाल नहीं। झूठ जबर की घर पर चाली, कटा तेरवा साल नहीं। झूठ जबर की घर पर चाली, कटा तेरवा साल नहीं। ये जितनी जान यहाँ लगा रहा है ना, हाँ। कीचक के ऊपर लगाने के लिए बाकी बचा ले। कीचक को तो भस्म कर दूंगा। भस्म तो तू हुआ पड़ा है, सूखे पिंजरे। सुन इधर आ, क्या कहते हो तुम अपने आप को क्षत्रिय? हाँ। बॉडी दिखा दे क्षत्रिय। छत्रापन तो म्हारी नस नस के अंदर। देख लो भाई, छत्रापन तो इनकी नस नस के अंदर है। जी। बॉडी दिखा फिर। बॉडी है, देख ले। देख लो, बॉडी है इसकी क्षत्रियों वाली। ये क्षत्रिय हैं और ऐसे क्षत्रिय कि इनका छत्रापन तो खत्म हो गया, छत्री छत्री बच रही है खाली। और वो भी उड़ेगी बहुत जल्दी, अगर तेरे यही कर्म रहे तो। और सुन मेरी बात अब लास्ट में। हाँ। हाँ। मेरी लाज बचानी हो तो उसका खोज मिटा दे तू। पाप की चाल नहीं। बिना ज्ञान के, बिना ज्ञान के, बिना ज्ञान के कामदेव का कभी टूटता जाल नहीं। झूठ सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल नहीं। अरे भर के पेट मस्त सो गया, तेरे लाज शर्म का ख्याल नहीं। झूठ सबर की भर पांचाली, कट्या 13वां साल नहीं।